নমস্কার, আমি বিশ্বজিৎ। দেশের রাষ্ট্রীয় সঙ্গীত গাইছি, দাঁড়িয়ে দাঁড়িয়ে গাইছি। আপনারাও আমার সঙ্গে গান 15ই আগস্ট উপলক্ষে। জয় ভারত, জয় হিন্দ। জনগণ মন অধিনায়ক জয় হে, ভারত ভাগ্য বিধাতা। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग, बिंदु हिमाचल यमुना गंगा उच्छल जलदित रंग। तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मागे, गाहे तब जय गाथा। जनगण मंगलदायक जय है, भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय।